हेलो। मैं गराज का ओनर बाबूराव आपटे बोल रहा हूँ। वो मांग पत्र आ गे हे, नाम देखे बर आ जाबे। हाँ ठीक है, मैं सीधा काली देख लूहूँ। हेलो। अबे तोला नाम देखना होही त आज शाम के आ जाबे, नहीं त मोर दिमाग खराब होही ना त मांग पत्र ल चीर चुरा के फेंक दूहूँ। दिमाग खराब करत हे। क्या? रोजगार गारंटी चालू हो गे? हाँ सपना। हमन गोदी फेंके ल जाबो धुन नी जान गा? जाबो सपना, फेर रापा कुदारी ल खोज के चिन्हा कर दे रबे, गंवा जथे साले मन ह। कइसे बे, ये हफ्ता मोर रोजगार गारंटी के पइसा कइसे कम हे? काबर काटे साले? बता काबर काटे हस मोर पइसा ला? चिल्ला मत बे, चिरक डारबे साले। वइसे भी हमन नी जानत हन का? ते गोदी म जाके चुपचाप बइठे रथे तेला, अउ जादा टिंग पूछ करबे ना, ये दारी पइसा का तोर नाम घलो नी आही। गोदी म नाम आगे काजल। Don't touch me. मैं गोदी वोदी फेंके बर नी जांव। तोला तो गोदी फेंके ल जाच ले पड़ही काजल, अउ नी जाबे ना, तोर गोड़ ला काट के ठुठवा कर दूहूं मैं हा, ठुठवा। माय लॉर्ड, ये माईलोगिन ह एक नंबर के कामचोट्टी हरे। एकर नाम हमर भूमि सुधार में आय रहिस हे। ये हा आधा झउहा माटी ल धर के जाय अउ आधा बीच में फेंक के आ जाय। अउ ते अउ अपन गोदी के माटी ला अपन पड़ोसिन डहन ढकेल दे। एकर जइसे माईलोगिन ला कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए माय लॉर्ड। मोर हिसाब से एकर धमेला म टोड़का कर देना चाहिए, ताकि जब ये माटी फेंके बर जाय ना, त घसरा घसरा के एकर मुड़ी छोला जाय।